सबसे पहले यहाँ जे भी उपस्थित बा सबके बार बार प्रणाम स्वागत अभिनंदन वंदन करतनी। और आज बड़ी सौभाग्य के बात बा, आज हमने के अपना बुचिया अपना भतीजी के मुंडन संस्कार में आइल बनी जा। बर्थडे बा बढ़ले बा। हेलो हेलो बहुत बहुत धन्यवाद दियल चाहब हम यश भैया के और हमारा आदरणीय पंकज भैया जिनका सौजन्य से आज सब कोई कलाकार महाकुंभ लागल बा। आज केहू प्रोग्राम करे नहीं खेल सब न्योता पे आइल बा। हम कहते कि 4 बजे भोर तक ले तोहके बजावे के मत पड़, दिक्कत नहीं है ना। हाय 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 सबके स्वागत अभिनंदन वंदन बा। हमनी के बीच में बहुत सारा कलाकार लोग बनी जा, सबके स्वागत बा। आदरणीय रानू पाठक जी बहुत जल्दी 25 तारीख के तिरंगा उत्सव महोत्सव पूरा बलिया में छा गई बनी। पूरा पोस्टर अपने हमनियों के तनी ढेर लगवा दिले रहती, कहीं कहीं खाली लागल बा। सबके स्वागत अभिनंदन बा। और आई हमनी के और कुछ ना गा के सोहर मंगल एगो दूगो गावल जाई। बहुत सारा कलाकार लोग बनी जा अभी कहे के बा कि कहवा ही राम के आर जन्म भयो हरि झुमारी। बहुत ही प्यारा टीम गोलू भाई के स्वागत अभिनंदन वंदन बा। बहुत ही प्यारा साउंड बा। साउंड वाले भैया नहीं खिलौकत की कहाँ बनी आगे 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 नामों नहीं खिलौकत, लेकिन बहुत ही प्यारा साउंड आपके बाजता। स्वागत अभिनंदन वंदन बा। अच्छा संतोष पागल संतोष लाइट के स्वागत अभिनंदन। और बहुत ही प्यारा प्यारा हमारे कैमरा वाला भैया बानी जा, सबके स्वागत अभिनंदन वंदन बा। कहे के बा कि कहवा ही राम के आर जन्म भयो हरि झुमारी। बुचिया के देख के अबे तो इनकर उम्र राधा जी टाइप के बा, लेकिन फिलहाल में देख के जना तक सीता मैया है। इतना प्यारा तस्वीर बनल भाई। नवरात्रि में बुचिया तैयार भई रही कि कहवा ही राम के आर जन्म भयो हरि झुमारी। कि अब अरे कहवा ही बाजेला बधावा अरे मोहलिया उठे सोहारी। हमने के बीच में राहुल भाई अखिलेश भाई जो कि अखिलेश भाई हमने के अगर कुछ बीमार हो जाते ये ठीक करे लन। डॉक्टर साहब आके चल गई हन। सबके स्वागत अभिनंदन वंदन बा। कहे के बा कि कहवा ही राम के कहवा ही राम के जन्म भयो हरि झुमारी। कहवा ही राम के कहवा ही राम के जन्म भयो हरि झुमारी। कि तन की बड़ा दिक्कत करता है, गजर गजर करता है कि अब कहवा ही बाजेला बधावा मोहलिया उठे सोहारी। अब कहवा ही बाजेला बधावा मोहलिया उठे सोहारी।
अरे मोहलिया उठे सोहारी अब अवधा में बाजेला बधावा मोहलिया उठे सोहारी कुशिला लुटावेली अनधन सुनवा हरी झूमारी कुशिला लुटावेली अनधन सुनवा हरी झूमारी हम चाहब कि सोहर गावत नहीं जा हमारे आदरणीय भाभी जी आप जहाँ भी बनी तनी आँखी के सोझा लौकी इतना सुंदर हमार भौजाई बाड़ी यस भैया भाभी दादियों लौके के चाहिए तनी हमनियों के देखी जैसे कहाँ बनी जाना जी कहे के बाद कि बलिया में पूछिया के जन्मा भोलो हरे झूमारी बलिया में पूछिया के बलिया में पूछिया के जन्मा भोलो हरे झूमारी कि अब अरे बलिया में बाजेला बधावा मोहलिया अब बलिया में बाजेला बधावा मोहलिया उठे सोहारी मम्मी लुटावेली अनधन सुनवा हरी झूमारी मम्मी लुटावेली अनधन सुनवा हरी झूमारी कि अब अरे पापा लुटावा सुधेनु गाया अरे मोहलिया उठे सोहारी यही में गो सोहर के बाद खिलौना गावल जाला कि अरे नेनुआ सतपुतिया अरे फरेला सालो साल हो फरेला सालो साल बुचिया के पापा हो कि बुचिया के पापा हो अरे बुचिया ना होई है सालो साल बुचिया के पापा हो कि नेनुआ सतपुतिया फरेला सालो साल नेनुआ सतपुतिया फरेला सालो साल हो फरेला सालो साल बुचिया के पापा हो कि बुचिया के पापा हो आदरणीय महमूद तिवारी प्रधान जी हमने के बुचिया के नाना हमनियों के जैसे शिव कुमार भिकू जी कहने कि ससुर जी सही बात बा लेकिन भैया के जे जौन लागी तौन लागी लेकिन बस भौजी मेहरारू है सबकर मेहरारू ना हो सके बाकी ये ससुर जी हम दादी दादी है भौजी भौजी हो सकेली अच्छा बहुत चलाक भइल बड़ा कि बुचिया के पापा हो अरे बुचिया ना होई है सालो साल बुचिया के पापा हो बुचिया ना होई है सालो साल बुचिया के पापा हो बुचिया ना होई है सालो साल
खाती कहे के बा भौजी हमर जहां भी आवाज सुनाता हम चाहब कि तनी आंखी के सोझा लौकी हेलो हेलो वैसा स्टाइल के ला तो कूदबू का ना तू टेंशन मत ल तारा बजे कूदी उहे कूदी हम दूरे बानी कि अरे भैया के चोरी कवा भाभी आई जाता ना आदर्श बाटिका के कमाई बा मैं भौजी धइले हुई है हां बोला अबे भर में चिया तड़का मैं भौजी के भैया के तो खाली नाम बा कि अरे भैया के चोरी कवा भाभी अरे आजू में हो लुटावा अरे भाभी आजू में हो लुटावा बुचिया के मम्मी हो कि बुचिया के मम्मी हो अरे बुचिया ना हुई है सालो साल बुचिया के मम्मी हो बुचिया ना हुई है सालो साल बुचिया के मम्मी हो बुचिया ना हुई है सालो साल अब बुचिया के बाबा आजी खाती कहे के बा कि अरे बाबा के चोरी कमाया जी अरे आजू में हो लुटावा आया जी आजू में हो लुटावा बुचिया के आजी हो कि बुचिया के आजी हो अरे बुचिया ना ये सालो साल बुचिया के आजी हो बुचिया ना होए सालो साल बुचिया के आजी हो बुचिया ना होए सालो साल बुचिया ना होए सालो यही में एगो हमार गाना आई रहे कि हमारा बेटी हुई तो तोहरा के ई जब बुचिया ना भइली तब भौजी मनावत रहली आजकल कहाँ बहुत कमे लोग लड़की होता तो खुशी मनावता अब प्रोग्राम करावता एगो यही में बड़ी प्यारा स्वर खिलौना और गावल जाला अमित दुबे सभासद बलिया के तरफ से बहुत सारा पुरस्कार कहे के बा कि सर पे काले काले बाल होरी लावा के सर पे काले काले बाल होरी लावा के होरी लावा के हो होरी लावा के राहुल रॉक जी अभी दिख रहे हो भाई इस काटवा के संग संग रुपया ना भेजवा देले रहते मैं रुपया कमा के खाली मेहरारू के देता संतोष राहुल एलईडी वाल हाथना रुपया के मतलब कुछ भेज कैसे हो गए बड़ा कंजूस कहीं गा तक ले को रुपया ना देले हुए